बार बार चवंदो आहियां ग़रीबनि जे मथां रहम कयो। मालदार कोई ज़कात नथो कढे। अक्सर पैसा पंहिंजे जेको न पंहिंजे बैंकुनि जे अंदरि अकाउंट अलाए केतिरा पंहिंजे नालनि ते खुलाइनि था, पंहिंजे जेको पुटनि जे नालनि ते खुलाइनि था, पंहिंजे भाइरनि जे नालनि ते, अबे जे नाले ते, ॾाॾे नालनि ते। ऐं जेकॾहिं अकाउंट उनजा ॾिठा वञनि, यकीन कयो शहदाद कोट जे अंदरि तव्हांखे ॿुधायां, शहदाद कोट जे अंदरि अरबे रुपए में अकाउंट आहिनि, किरोड़नि में अकाउंट माण्हुनि जा पिया आहिनि, बहितरीन बंगला आहिनि। पंहिंजे घर जी हिननि खे जेको आहे सोच पवे थी, पर कंहिं ग़रीब जे मथां नज़र नथी वञे। अलाह जे नबी फरमायो जेको ज़कात माल नथो कढे, जेको इंसानु जेको ज़कात जा पैसा नथो ॾे, अलाह जे हुकुम जेको फरीज़ो अदा नथो करे, क़यामत ॾींहुं कीअं ईंदो? अलाह जे नबी फरमायो जेकॾहिं चांदी जो माल आहे, सोन जो जेको माल आहे कठे करे रखियो अथई, गॾु करे रखियो अथई, क़यामत ॾींहुं जीअं जो ईंदो न, इन सोन खे चांदी खे तपाए करे इन जे मुंहं ते जेको आहे इहा चांदी ऐं सोन जो ईंदो। ऐं जेकॾहिं पैसो रखे वियो आहे, केतिरा वॾेरनि जा बोतारनि जा अकाउंट पैसा पिया आहिनि न, ग़रीबनि हारनि खे ज़लील कंदा, बेइज़्ज़तो कंदा, पर उनखे जेको आहे पैसा न ॾींदा, ज़कात बि हारनि खे न ॾींदा आहिनि। एतिरा असांजा जेको आहे ज़ालिम मुस्लमान जेको आहे पैसे वारा अञा ताईं जेको आहे मौजूदु आहिनि। मैं बार दोस्तों अल्लाह जे नबी फजा फरमायो अगरि पैसो रखे करे, पैसो गॾु करे ऐं मौत अची वियो, अल्लाह जे फरीज़ो अदा न कई, ज़कात न ॾिनई, अल्लाह जे नबी फरमायो जीअं जो क़यामत ॾींहुं उथंदो, इन जो माल बि जेको आहे ईंदो, पर माल कहिड़ी शिकिल में ईंदो? अल्लाह जे नबी फरमायो नांग जी शिकिल में माल ईंदो। हिनखे जेको आहे हिनखे बाद में उते ॾंगींदो। मैं बार दोस्तों हे रक़म मां अलाए केतिरा दफ़ा बयानु करे चुको आहियां। अल्लाह जे नबी फरमायो इंसान जो हक़ीक़ी माल उहो आहे, इंसान जो हक़ीक़ी माल उहो आहे, इंसान जो हक़ीक़ी माल उहो आहे जेको इंसानु पाण खाए थो, इहो इंसान जो हक़ीक़ी माल आहे। जेको इंसानु लिबास पाए थो, इहो इंसान जो हक़ीक़ी माल आहे। अल्लाह जे नबी फरमायो जेको अल्लाह जी राह में सदको ॾिए थो, इहो इंसान जो हक़ीक़ी माल आहे। इन खां बाद में जेको पोइ ते रहिजी वियो, जेको पोइ ते मौत ईंदो आहे न, अलाए केतिरा वॾेरा मरी वेंदा आहिनि, पोइ ते किरोड़ रुपया पिया आहिनि। अल्लाह जे नबी फरमायो जेको पोइ ते रहिजी वियो, अल्लाह जे नबी फरमायो इन बंदे जो माल न आहे, इन जेको आहे इन वॾेरे जो माल न आहे, इन बोतार जो माल न आहे, इहो माल हाणे इन्हनि जे पुटनि जो आहे, हाणे इहो माल इन जे भाइरनि जो आहे। इंसान जो असली माल उहो आहे जेको दुनिया जे अंदरि खाए थो, पीए थो, इस्तेमालु करे थो ऐं पाए थो, अल्लाह जी राह में सदको ॾिए थो। जेको मरियो इहो ॿियनि जो माल आहे। वरी